के कहता कि आज के समय में एक इंसान के दूसरा इंसान से प्यार मोहब्बत चिंता फिक्र नहीं है। बिल्कुल बा, हमरा तो लगता है कि पहले से भी ज़्यादा अब हो गई बा। जितना आपन आदमी अपन घर के आदमी तारा बारे में उतना चिंता फिक्र ना करी, उससे बेसी ज़्यादा चिंता फिक्र तो पड़ोसी के बा, दोसर लोग के बा। के का करता नहीं के करत, कैसे बा, का खाता, का पहनता, कैसे जियता, सब चिंता फिक्र बा। जहाँ 2 लोग 4 लोग मिल जाइए वजह तुरंत चर्चा होखे लगेला कि हाँ वो ऐसे बा ऐसे बा, मतलब बहुत तरह के। लेकिन केहू ये अपन घर के ना झाँकेला कि हमार घर में हमार बाल बच्चा हमार घर के सदस्य का करता, कैसे रहता, कैसे जियता, का ऐसे अंदाज़ा लगा सकेला कि अपन घर के लोग चिंता नहीं करत लेकिन दूसरा घर के चिंता करता। तो सोचा कितना ज़्यादा प्यार मोहब्बत बढ़ गई बा आपस में। तो ये बहुत बढ़िया बात बा, सल्यूट बा। चलो ऐसे ही जिया लोग, अच्छा से रहा लोग। गोड़ लगते हैं सबके। आज के तारीख है 20 अगस्त 2024 और आज सुबह के 8 बजे तक हम सो के उठ गए रहनी सवेरे 6 बजे और आधा घंटा बेड पर माटी आवत रहनी। और बाद 6:30 बजे उठनी है, ब्रश व्रश कर ले बनी, फ्रेश हो गई बनी, चाय वाय पी ले बनी। से चाय का हम शौक ना रखें लेकिन फिर भी घर में रहनी तो पी ले बनी। अभी हम सुबह का नाश्ता नहीं गए, ऐसा नाश्ता तक कभी बन गई बा। हमेशा सवेरे नाश्ता बन जाला लेकिन हम सवेरे 8 साढ़े 8 बजे खाइयो ले बनी नाश्ता। लेकिन अभी हम नाश्ता नहीं गए, अभी मन नहीं है। हम बहरी गए रहनी कोनो काम से, तो जब अनिया तो देखता नहीं कि इडली आयल बा। बगल के एगो भैया मन इडली बेचलन रोड पर लगा के, तो निकलत रहन तो दीदी लोग आयल बड़ी लोग, तो मन के से इडली खाए के वो इडली बहुत बढ़िया बनावलन। पूरा एरिया में सबसे बढ़िया इडली उनके होला। तो दीदी लोग इडली लेते रही लोग, जब हमरो खातिर लियल बा मिक्स बा, दोनों ग्रेवी सांभर सब डाल लेते हैं। का हो रख के एक में सब कुछ मिला दी हल्का पहले से। टेस्ट तो रहेला, लेकिन एगो बात बा जो हमरा थोड़ा पसंद ना होला, तीता बहुत बनावेला और कहेलन कि सबके तीते खोजेला। एजा के आदमी ज़्यादा तीत खाला तो हमेशा तीते बनावला, हमारे खातिर तीत लगेला। लेकिन इडली डोसा जो होला थोड़ा सादा होला, लेकिन हमेशा तीत बनावलन। काहे कहलन कि कस्टमर ये खोजबे करला ऐसे। तो तीता लागत था, कोई बात नहीं है, लेकिन टेस्ट बहुत बढ़िया बनेला। तीता रहेला लेकिन टेस्ट के मामले में कोई कॉम्प्रोमाइज नहीं रहेला, बहुत बढ़िया रहेला। खा ली तुम लोग? तो अनिकेत खा लिया? अच्छा, खा के हिचकी मारा, पानी पी लो। क्या भाई, क्या देख रहा भाई? कौन फिल्म देख रहा भाई? आए सुंदर सुंदर लड़की लोग का डांस देखे खातिर कुछ नहीं मिली। टीवी भोजपुरी वाला खोल के बैठ गया, इतना हेवी नाच रहा। तेलग भी देख। खाना खाते नहीं जाए मार्केट झरिया, मोबाइल बनवावे, पूरी छोला भुजिया और फ्राइड राइस। यह फ्राइड राइस खाए जाला रेस्टोरेंट में, बिल बन जाला बड़का बड़का। जाता नहीं झरिया मार्केट मोबाइल बनवावे दीदी के, बैटरी चेंज करवावे बा फोन में। झरिया में अच्छा मार्केट बा मोबाइल के, धनबाद में भी बा। झरिया थोड़ा नजदीक पड़ेला हमारा घर से। तो खाना ना खा ले बनी, दोपहर के टाइम बा। जाते नहीं जल्दी, पूरा बादल कैले बा, बारिश कब हो सकेला, ऐसे जल्दी जाते नहीं। आगे बनी झरिया, ही झरिया के मार्केट के अंदर घुसल जा, ये तो झरिया शुरू हो जाला अंदर में पूरा मार्केट बा झरिया के।
साहू मार्केट, ये भी चलेंगे। साढ़े 3 बजे था शाम के और गरन झरिया दीदी के मोबाइल बनवावे के रहे। बस